अनार केरा, आम केरा, इमली की। बैठ ना चुपचाप। आज के बाद तू घर ले निकलस ना मनी, तोर हाथ गोड़ तोड़ के बैठा देहूं मैं हा, बता देत हूं तोला। ते समझस काबर नहीं दीदी, वो तोला पता ना मोला पढ़ाई लिखाई मन नहीं लगे कि नान नान बठवा बठवा मन खेल के अपन भविष्य ल बनात हे। महू अपन भविष्य ल बनाहूं दीदी, मोला खेलन दे वो, आव मैं खेलहूं मैं, मोला खेलन दे। अरे खेलन नहीं ना दे बेचारा मामा ला, खेलही तबे तो अपन भविष्य ला बनाही गा। त दीदी मैं खेलहूं दीदी, मोला खेलन दे वो। अरे तो एके दारी जुआ खेलबे। तोला भी चाहिए आशीर्वाद तो? नहीं चाहिए, नहीं बोला वो। ए, मत दे मामा ला आशीर्वाद। कोन ला मिलिस दीदी बक्सा हा? मोला तो मिलिस हे मनीष, साफ करत रहेंव त। काकर हरे दीदी? का पता मनीष, हमर ससुर करा राहत रहिस अइसनहा बक्सा। खोलंव का दाई बाबा के बक्सा ला? अरे मत खोल भांची। मत खोल वो, पुराना बक्सा हे, कुछ भी हो सकथे दादा। मैं देखत हंव दीदी का हे तेला। आराम से खोलबे रे, कुछ भी हो सकथे। हाँ, हाँ। एमा नक्शा हे दीदी। का के नक्शा हे रे? अरे, ये तो खजाना के नक्शा हे दीदी। चलो खोजो नक्शा। खजाना मिलही दीदी, बंगला बनाबो, बंगला। वाह, तो थोड़ा बहुत नहीं देबे भांची? ले देखहूं। यही बारे में बता दीदी नक्शा, चल, चल, चल। हमर बाबा मन आने रिहिस का दाई? हाँ, गांव के गौंटिया रही। चलो, चलो, जल्दी। का दरदरी ले भूंसत हव बे, सारा हो? हाय, डोकरा कहाँ ले मिल गे रे? ओ घर के माटी उधर के बाबा, ओ छापे बर लेगत हन थोड़ा माटी। त सारा मोरेच बारी के माटी दिखिस बे, ओ खेत के लेगबे, जा बे, जा। अर्जेंट हे बाबा, थोड़ा समझ गा। एक दू झोला लेके जा, जा सारा जा। हाँ, हाँ बाबा, चल, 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 जल्दी, जल्दी। पपीता से 1 मीटर दूर। ये तो हवय रे, इही मेर खंदा। अरे, 1 मीटर। दे मेर खंदव का दीदी? हाँ, इही मेर, इही मेर। बड़े जान बंगला बनाहूं, देखबे ना। तोला तो देबे नहीं करे मामा। देखे दीदी, फेर चालू करा दे। आ, चुप हो, ले बने खंद। हाँ, चुपचाप रहे री भांची। अरे, बाजा दीदी। हाँ, हवय रे, खंद, खंद। बाय बाय। कुछ ना रे बाबा, कुछ ना रे। कोई। ये तो चांदी के हंडा ये का हे? चांदी के हंडा हे? हाँ। अरे, जमे तइसे लागथे दीदी। अपन ताकत लगा के निकाल ना रे। ये का हे दीदी? मोर बाबा के चांदी के लोटा होही मामा। या, ये तो मोर बाहिर डहार के लोटा हे निपोर। ला बाबू, ला वो लोटा ला। बहुत दिन के खोजत रहे। ये लोटा भांची तोर बाबा के चांदी के। तोर बाबा के लोटा ला तो ले भांची। कल तो कालू का बे। तोर पाँव परत हंव दीदी, मोर बात ला मान जा वो। तोला एक घांव बोल दे हंव ना मनीष कि ये शादी नहीं हो सके तो नहीं हो सके। लेकिन दीदी, मैं एकर से बहुत प्यार। चुप रहा। 10 घांव बोल कि 1000 बार बोल मनीष, ये शादी नहीं हो सके तो नहीं हो सके। तुमन समझत नहीं हो दीदी, मैं मर जाहूं दीदी एकर बिना दीदी, मैं नहीं जिए सकूं एकर बिना। आज मर जा मामा, लेकिन ये शादी होबे नहीं करे। मोला का पता रहिस दीदी, एकर से मया हो जही कहिके, वैसे भी प्यार तो जात पात धरम देख के नहीं करे जाए ना दीदी। अरे लकड़बग्घा मुंह के, कम से कम टूरी टूरा तो देख लेतेस रे। तोला टूरी के दुकाल पड़े रहिस तो तबे कलवा टूरा लाए हस। तोला का करे मेरे भांची, ते चुपचाप रही ना। चल बाबू, हमन यहाँ नहीं आ रहा है, पूजा बोल। अरे तू ते घर ले बाहर निकल के देख ना रे टूरा, सीधा मिलबे मैं का आ रहा मैं। चल बाबू, बस पकड़, बस। का कंटेंट बनाओ जो पूरा रातों रात पूरा छत्तीसगढ़ में बवाल मचा दे, एकदम मिलियन पे मिलियन व्यूज। समझ नहीं आत हे। सोच भाई मनीष, अच्छा कंटेंट सोच, कुछ नया बनात हन ए दारी। कौन से कंटेंट बनाओ, कौन से कंटेंट बनाओ? मैं बता दूं मामा, अच्छा वाला कंटेंट। तेहा कंटेंट बताबे, नान चंची चिरैया सन चटर चटर मारत रहिथे, चुपचाप बैठ। समझ नहीं आत हे का बनाना चाहिए। मोर कंटेंट ला बनाते तो पूरा छत्तीसगढ़ में वायरल हो जाते मामा, अब नहीं बनाता, हमन का करबो भाई? भाई ये सुन ले यार मनीष एखर कंटेंट ला। ले बता भांची तोर कंटेंट ला। कैसे लगिस मामा? अरे लाजवाब हे भांची। कोन हा बजावत हे थारी ला रे? अरे कोन हे रे? अरे थारी लोटा चपका डारबे का? का करे से समय बैठ के दे, हाँ? जा चुपचाप घर में पढ़बे, तोर मामा पढ़त हे। अरे मामा तो दे दाई। दगा देके मारे बाण, जो हीरे छतिया ला। दगा देके मारे बाण, जो हीरे। अबे मनीष, रुक ना रे, रुक ना बे, रुक ना बे, तोर दीदी आ, रुक ना बे। अरे आवन दे ना, काच करही दीदी हे। वाह, कलवा मुंह के, कलवा टूरी बने का। के टूरी बनथे। जल्दी निकाल भांची के कपड़ा ला, पूरा कपड़ा बना डाले कलवा मुंह के। निकालत हंव ना, चल रे। ओहो। अरे दीदी। लाय हस मने दुकान ले सामान रे? अरे का निपोर ला दुकान जाहूं? तू कल के कुकरी सब्जी झारत हे। कल खाए हस ना ममा, हदरहा असन जाना, मने बाप पुरखा में पहली बार मिले हे। अरे जा ना रे जल्दी रे, वो सगा मन आनेच वाला होही। अरे ले जात हों दीदी। अरे ममा, ना, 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 ना। चुप रह, अबड़े रोथस ते, हाँ। अरे ये दे तो आ गे दीदी, बैठ भांचा, बैठ, बैठ। काबर रोवत हे दीदी गुड्डू हा? कते मेर बंदूक ला देख परे त ओकरे बर रोवत हे। जा बेटी, चाय बना दे। मुहीच ला कहिथे चाय बनाए बर रे। हाँ, बनात हंव। सब बने बने दीदी घर कोती? हाँ, घर कोती सब बढ़िया हे। चुप रह, अबड़े रोवत हस। घर कोती सब बढ़िया हे दीदी? हाँ दीदी, सब बढ़िया हे। वो बने चलत हे दीदी, पढ़ाई लिखाई? हाँ दीदी, बढ़िया चलत हे। नोनी के बने चलत हे पढ़ाई लिखाई हे? हाँ, बढ़िया चलत हे। बड़े गुड्डू का काम करथे आजकल? ए दे पासे के होटल में जाथे, 10,000 कमाथे। हाँ अम्मा, मोला एक आवाज वाला बंदूक चाहिए। ओ मांग ना वो, मामा करा बंदूक हे, मांग ना वो, मांग ना वो। अरे दे दे ना रे मनीष, का धरे हस ते हा रे? कइसे बात करथस दीदी ते हो? ओकर गोली सिरा गे हे। ओ मामा, गोली सिरवा डरी। ये टूरा बिक्कट जांगर कोढ़िया हे रे, काम बुता के दिन में अइसनेच करथे। जब तोर ममा ला कोचा को सुते हे आलसी सही, काम बुता में जाही कि नहीं जाही ये टूरा हा? रात दिन ममा सुत सुत के आलसी हो गे रे। उठ तो ममा। अरे का हो गे भांची? काम बुता में जाबे कि नहीं जास ममा? अरे वो कंपनी डहर पानी गिरत भांची, छुट्टी हे आज, सुतन दे मोला। अच्छा। उठाइए ना। हेलो। कतेक टाइम लगे यार तोला काम में आवत? अरे आज बहाना मार दे, कंपनी साइड पानी गिरत कि तहूँ अपन घर में बहाना मार दे, आज नहीं जाना हे। अच्छा, नहीं जाना हे? हाँ, हाँ, अरे वो प्रिया घर जाबो ना, आज मिले बर बलाए हे वो। चल ठीक हे, जाबो। हाँ, हाँ, ले ठीक हे। चुपचाप काम में।